दोस्तों, आज आपने बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणावां। तो आज री मेन बात रो टॉपिक ओ ही है साहब कि इण संसार रे मायने एड़ा तीन आदमी है, एड़ा तीन लोग है, बांरी कदे भी सलाह मान या बात मान और कोई कार्य नी करणो। तो देखो, बे तीन आदमी केड़ा है, केड़ा खतरनाक है। एड़ा तीन लोगां री अगर कोई सलाह मान और बां कहणे कहणे में गृहस्थी चलावतो वे तो बिनी गृहस्थी उजड़ जावे और वो जीवन रे मायने बहुत ही दुख पाया करे। इण बारे में आपने बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणाऊं। राव जी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी हेताळू मित्रों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री, नून प्रणाम, जय महादेव री सा। तो दोस्तों सुणो, बहुत अच्छी ज्ञान री बात है और कहाणी हमेशा ही पूरी सुणनी दोस्तों, आधो अधूरो ज्ञान कदे काम रो नी हुया करे। तो इण वास्ते अब इण कहाणी ने आप पूरी सुणजो। और आ कहाणी हर एक इंसान रे जीवन रे मायने काम आवणी है। ए बातां याद राखणी ताकि कदेई कोई धोखो नी खा सके। तो हरेंद्र जी, प्राचीन समय री बात है। केवे हमेशा ही आप दो छंदा ऊंचो वे बिने भेळी बैठक राखणी। अरे सा। और हाव ओछे की प्रीत गुलाम की संगत, ओछे आदमी हूँ नी ज्यादा प्रेम राख्योड़ो काम रो कोई नहीं। अब अठीनू आपने केवूं, और पुराणे समय री बात ही, प्राचीन काल री एक बात है। अरे सा। के विश्वान नगरी रा एक राजा, नाम हो शिवदत्त। अरे सा। तो विश्वान नगरी रो राजा शिवदत्त बहुत ही विश्वासी तो आदमी। अरे सा। अब राजा रे जको एक राणी, बडोड़ी राणी सावित्री ने लाया। अरे सा। तो 4-5 साल बीता, मन में विचार करियो रे भाईड़ा, 5 साल रे मायने कोई संतान नी हुई। अरे सा। तो देखो हरेंद्र जी, और बठे तो राजा रो राज कारखानो कमी काई। अरे सा। अब राजा ने तो है जको कई बड़ा बड़ा महाराजा है जको आपरी पुत्रियां देवण ने तैयार बैठा। अरे सा। तो विश्वान नगरी रो राजा रे धन दौलत री कोई कमी ही कोनी, देशपति राजा हा। अरे सा। अब राजा रो है जको पंडतां रिश्तो कर करा, अर पाछो दूसरो ब्याव कर दियो है। अब दूसरी राणी, पहली तो सावित्री और दूसरी राणी अनामिका नाम री। अरे सा। तो राणियां दोनों ही बहुत ही सुंदर। अरे सा। अब राजा है जको सावित्री हूँ लगाव ज्यादा रेवे। अरे सा। कारण के बा सावित्री बहुत ही संस्कारवान। अरे सा। और सुबह 4 बजे उठ न नहा धोन भगवान री माला फेरणी, तुलसी में जल देवणो। अरे सा। और सूर्य पूजा करणी, और बहुत ही मतलब संस्कारवान ही, पतिव्रता रो नेम राखती। राखती। और जो इण संसार रे मायने आपरो पति शिवदत्त राजा ने पति मान्यो। मान्यो। और संसार रो दूसरो कोई पुरुष हो तो वो बड़ो हो जको पिता और छोटो हो बिने भाई और पुत्र समान समझती। अरे सा। अब अठीनू धीरे धीरे बातां रा दिन बेगा ही जावे। उणी टेम रे मायने हरेंद्र जी दूसरी राणी अनामिका आई। अरे सा। तो 4 साल होया जद तक अनामिका रे कोई लड़को लड़की संतान कोई उत्पत्ति री विचार ही हुयो कोई नहीं। अब अठी अठी कोई सलाहकार, मंत्री, प्रधान, कामदार, अरे हगळा ई है जको राजा रे कने बैठा विचार करे। करे। के देखो थे, अपणा राजा शिवदत्त जी दो राणियां है जको ले आया। अरे सा। पण आंरे करमां रे मायने कोई एड़ो जोग ईज कोनी जको आंरी राणी गर्भवती हुवे। अरे सा। अब हरेंद्र जी 4 साल बदीतमान होया, उण टेम रे मायने जको आपने केवूं। अरे। अर कोई एक बढ़िया बहुत ही अच्छा संत महात्मा आया। आया है। अर वे महात्मा थोड़ी देर राजा कने कचेड़ी में रुकिया अन राजा पूछियो। अरे सा। के ए बाबजी, म्हारे अन्न धन री कोई कमी है ही नहीं। अरे। ए हाथी, घोड़ा, लाव लश्कर, रिपिया, मोहरां, हीरा, पन्ना, अर आंरी तो म्हारे कोई कमी है कोई नहीं। पण बापजी, कोई संतान नी है, म्हारे दो ही राणियां है। अरे सा। उण टेम में महात्मा कह्यो, हे राजा, और संसार रे मायने तीन आदमी एड़ा हुया करे, जको लोगां रा घर बिगाड़ दिया करे, जिंदगी बिगाड़ दिया करे। अरे सा। एड़ा तीन लोगां रो विश्वास मत करजे। अरे सा। और राजन, भगवान थारी इच्छा पूर्ण जरूर करेला। अरे सा। पण वो समय आवेला, उण टेम रे मायने थारे पहली राणी हूं ईज है जको पुत्र हुवेला। अरे सा। पण अब कारण कांई है कि हरिंदर जी, कोई भी सुबुद्धि आदमी कोई बात बतावे नी। अरे सा। जणा कई पाड़ला मल्ला भाई घणा बैठा रे। अरे सा। अर बारे जको खेला करावणा आवे के नहीं ओ कठे साधु महात्मा कने छोरा पड़िया। अरे सा। राजा है जको बांरी बातां में आया, जणा राजा कह्यो, सा बोलो कांई करां, थे ही म्हाने सलाह देवो। अरे सा। के राजा, में एड़ी बात है के एक मारियो तीर अन एक मारियो तुको, मैं तो चूको कोनी, चूकण आळो चूको। अरे सा। जको आप हो राजा, अर आपरे कोई धनमाल री तो कमी है कोई नहीं। अब राजा साहब, एक आप बड़े बढ़िया कोई समझदार राजकुमारी वे कोई राजा री। अरे सा। तो बिने साथ रे मायने आप तीसरो ब्याव कर लेवो। अब राजा रे या बात जची रे, दो राणियां, आंरे तो अजे कोई संतान नी हुई। अरे सा। अब उण ही टेम रे मांई धीरे धीरे बातां रा दिन बेगा ही जा, महीनो डेढ़ महीनो बीतो है। अरे सा। और उणी टेम रे मायने एक चंचुला नाम री राजकुमारी ही, जिने साथ में राजा तीसरो ब्याव कर लियो है। तो हरेंद्र जी, राजा री राजकुमारियां ही बे तो, अर बो राजा देशपति न बहुत ही धनवान राजा हो। अरे सा। तो ए राजा महाराजा सुंदरता ही देखता। अरे सा। अब तीनूं राणियां एक एक हूं बढ़न सुंदर। अरे सा। तो सर्वप्रथम पहली पोत जकी वा राणी सावित्री लाया तो बा ई राजा इंद्र री परी वे ज्यूं। अरे सा। दूजे नंबर अनामिका तो बा ई बिणूं कम ही कोई नहीं। अब तीसरे नंबर चंचुला कंवर ने लेन आया तो बा ई सुंदर। अरे सा। अब ओ एक संसार री रीत वे हरेंद्र जी, छाली ने छाली ई वे कोनी। अरे सा। अब हुया 12 महीना, हुया 2 साल, हुया 3 साल और 4 साल होय गया है। अब राजा मन में विचार करियो रे, मैं म्हारे पिता रे एक ही पुत्र हुयो। अरे सा। और अब म्हारे तीन राणियां हैं, पण कोई संतान हुयो कोई नहीं। अब राजा रोज चिंता करे तो केवे नी हरेंद्र जी के शशि बिन सूनी रेण, ज्ञान बिन हिड़दो सूनो। सूना। और कुल सूना बिन पुत्र, पात बिन तरवर सूना। अरे सा। और गज सूना बिन दंत, नीर बिन सायर सूना। सूना। अरे घटाद सूनी दामनी बेताल कहे, सुनो राजा विक्रमादित, घर सूना बिना कामणी। कामणी। तो घर तो सूनो वे लुगाई बिना। अरे सा। और पुत्र परिवार जे पुत्र नी वे तो लारे है जको धरा रो कोई रुखाळो रे कोई नहीं। अब राजा है जको धीरे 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 विचार करता हा। अरे सा। और अठीनूं बे ईज संत महात्मा 5 साल पहला केन गया हा। अरे सा। हे राजा, थारे पहली राणी रे पुत्र वेला। अरे सा। अब महात्मा जी पूगा जको हरेंद्र जी, अर राजा री कचेड़ी में आया रे भाई, बे तो 2 मिनट मैं रुक जाऊं। अरे सा। और राजा री पहली राणी सावित्री है, जको बहुत ही भगत है। अरे सा। और बहुत ही इष्ट धर्म राखण आली, पतिव्रता नेम राखण आली है। अरे सा। अर मैं राम जी री माला फेरूं तो राम जी है जको म्हारी बात राखेला। अरे सा। अब उणी टेम रे मायले कानी संत महात्मा कचेड़ी में आया। अर राजा रा पार्षद कामदार ऊबा जको बहुत ही अच्छो बाने आवादर दियो। दियो है। राजा देखन बोलिया, ए बाबजी, आवो, धिन घड़ी धिन भाग, भाग भला जिण घर संत पधारे, कर कृपा भव सागर तारे। अरे सा। अब उणी टेम रे मायने महात्मा जी देखन बोलिया, हे राजन। अरे सा। मैं हां संत महात्मा और आप कहो के बाबजी अठे 2 महीना 4 महीना आप रुको। रे सा। पण म्हे जो संत महात्मा माळा फेरणिया और किणी घरे रुकां कोय नहीं। कारण के बेता जळ वे निर्मळा अर पड़िया गंदा होय। होय। साधु तो रमता भला, ज्यांरे दाग न लागे कोय। कोय। ए राजा, अर मैं अठे रुकणे वास्ते नी आयो। अरे सा। अब हरेंद्र जी उणी टेम रे मांई संत महात्मा ले भगवान रो नाम। नाम। अर आपरी मेखली रे मांयनूं एक छीरड़ी में ही आसका। आसका। अब बा भभूति आसका ले परी न कहो, हे राजा, अब है जको काले दिन उगे, सवा घड़ी दिन चढ़े। रे सा। उण टेम रे मांई थारे बडोड़ी राणी नित नेम कर लेवे। रे सा। जणा राजा थारे हाथूं है जको कलश बणाई परो, अर उण कलश रे मांई आ भभूति है जको मिलाई। अरे सा। अर राणी ने केवणो, यूं चरणामत ले ज्यूं हाथ मांड परो। मांड पर। अर तीन गुटकी इण कलश री ले लेई, तो थारी राणी गर्भवती होय जाए। अब गर्भवती रो नांव लियो न राजा ही बड़ा प्रसन्न हुया। रे सा। पण देखो हरेंद्र जी, पहाड़ पे लोग बैठा जका नहीं हो, कोई फिरता बाबा आया है न कठे और कने बेटा पड़िया है। रे सा। कागलों रे उवाड़ा वे तो उड़तों रे दीहे। रे सा। अर ये वे के वास्ते फिरे महात्मा जी पीछे पीछे, और कने कठे बेटा पड़िया। रे सा। पण राजा देखियो रे भाई के लाख री है जको दवा नी लागे, अर एक राख री चिमटी वे जको बा असर कर देवे। अब दूसरे दिन सुबह सवा घड़ी दिन चढ़ियो, अर राजा राणी ने कह्यो, राणी बढ़िया बो कलश बणाई परो। रे सा। अर वा कलश में आसका मिला, अर राणी ने तीन गुटका दिराय देजो। अब राणी तीन गुटका लिया हरेंद्र जी, भगवान ने अरदास करी। अरे सा। हे ईश्वर, मैं भगवान री भक्ति करूं सच्चे मनूं थारी, अर सूर्य ने जळ चढ़ाऊं, तुलसी पूजन करूं मैं। अरे सा। तो बाबजी, अर मैं बांझ क्यों हूँ? अरे सा। अर मने एकादो भगवान थे संतान देवो। देवो। अब अठीने तो संत महात्मा री आशीष अन बा भभूति ही। अरे सा। अठीने सावित्री रो खुद रो वो पतिव्रता धर्म अर बीरी भक्ति ही। इण कारण सूं उणी रात भगवान री एड़ी कुदरत हुई है। हुई है। और राजा न राणी प्रेम री बात करी, और उण रात है जको राणी गर्भवती होय है। अब अठीनू राणी ने जको धीरे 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 पहलो मास खत्म होयो न पतो लागो। अरे सा। और राणी एक दासी बिने खास मानेतण। अरे। अर उर्मा नाम री दासी ने कहे, दासी, दासी, हाँ, के जा और राजा साहब ने बधाई दे। अरे सा। के आपरे बडोड़ा राणी सावित्री है जको गर्भवती होय। अब दासी जाय ने राजा रे आगे बात करी ना हरेंद्र जी, घणा बरसों आ बात हुणे जणा खुशी तो हुवे ही है। हुवे ही है। राजा कामदारां ने हुक्म दियो रे, फुर्ती हूँ जाओ बाग रे मायने, फूल माली जी ने कह दो। अरे सा। जित्ता बाग रे माई फूल है, जका हगळा फूल लाइन फूलमाला बणाय देवो। पूरे इण गढ़ रे मायने चारूं मेर फूलों सजाई दो। सजाई दो। अरे ढोल नगाड़ा बजावणिया ने बुलावो, जको ढोल नगाड़ा बजावो अन सखियां ने को जो गीत मंगल गावे। गावे। अरे मैं चांदी आळा रिपिया री निछावर घणी करूं। अरे सा। अरे आज कई बरसां हूँ है जको मने खुशी मिल गी है। अब राजा उत्सव करियो न अठीने कह्यो, पूरी नगरी में कह दो के कोई आपरे घरे चूल्हो नी जळावेला आज। अरे सा। आज है जको सात मिठाई बणाई परी, अर राजा सबने भोजन कराई। अरे सा। अब नगरी रा पूरा लोग कानी कानी है जको भोजन करने वास्ते आया है। आया है। और कई बे दासियां सखियां गीत मंगल गावे है। गावे है। और कई संत महात्मा ढोलक न बाजा न बीणा लियोड़ा न हरि कीर्तन करे। करे है। उण टेम रे मांय हरिंदर जी राजा शिवदत्त खुशी रे मायने नाचे न झूमे है। झूमे है। ए झरोखा रे माई बिचेटकी अनामिका अर छोटोड़की चंचुला ए दोनों ही राणियां देखियो। देखियो है। आ रा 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 रा, देखो थे आज सावित्री ने तो कित्ती सजाई है। सजाई है। अर कित्ता इना कोड करे है। अर आ गर्भवती होगी, आपां तो दोनों यहाँ बांझ। बांझ। आपणी तो इण गढ़ रे मांय कोई कदर ही है कोई नहीं। हमें राजा रे मानेतण राणी आई जोई, अर आपणे तो राजा 6 महीने ही कदी बतलावे कोई नहीं। अब देखो द्वितीय भाव पड़ियो आपस रे मायने। अरे। और एक दूसरी रो बहिसको करण लागी। करियो है। राजा पूरे दिन भर बड़ा उत्सव करियो और अच्छा लोगां ने भोजन करायो। करायो। अब दोनों ही षड्यंत्र होचण लागी रे, जिण दिन आज तो हमें गर्भवती हुई है। हुई है। ए ठा पड़ियो है कि भाई गर्भवती हुई, पहलो महीनो चले है। चले है। जको राजा इतनी खुशी करी है और इतनी इण राणी रे माथे जीव राखे। अब जिण दिन आ लड़के ने जन्म दे दियो, तो उण दिन बाद रे मायने आपां तो कलासियां मांय भली सावित्री दासियां होयोड़ी भली बैठी रहजो। बैठी रहजो। बाकी आपां ने तो कोई पूछे ही कोई नहीं। अब बातां रा दिन बेगा ही जा, धीरे धीरे, धीरे धीरे समय गुजरतो गयो। अर अठीनूं है जको हरेंद्र जी सातवों महीनो राणी रे गर्भ ने बेवे है। बेवे है। ए देखन बोली, आपां दोनों कीं विचार तो करो। अरे सा। सातवों महीनो बेन 2 महीना बळे हुया, जण आ तो कोई लड़के ने जन्म दे। अरे सा। उण टेम रे मायने आपां कीं काम री रेवां कोई नहीं। तो देखो हरेंद्र जी, कोई भी जो दूसरे रो बुरो चाहे नी, अरे सा। तो बिनो खुद रो हीज बुरो हुया करे। हुया करे। अब आपने कहूं, आ बिचेट की अनामिका नाम री बाई बहुत ही सुंदर ही, होशियार ही, पढ़ी लिखी। अरे सा। आ है जको धीरे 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 आपरे दिमाग रे मांय बात होची। अरे सा। उण टाइम में छोटकड़ी राणी ने कहो चंचला ने के हे चंचला। अरे सा। थारी दासी ने मेल, अर कोई तरीका हुए जको आपणा मेन कुल पुरोहित है जका पंडित जी है। अरे सा। बे कुल पंडित जी ने जे बुलाई परा थोड़ो लालच दियो वां। दियो वां तो। अर राजा है जको बे कुल गुरु जी री बात माने है। माने है। क्यों के भाई कुल गुरु जी है जको शास्त्र रा बड़ा जानकार है। है भाई। अर कोई बात वे तो शास्त्र देखन आगूंच बात बताई दे। बताई देवे। तो भूत भविष्य वर्तमान तीनूं काल रो आने ठा पड़े है। पड़े है। अब जे आने पंडित जी ने अपणे चक्कर रे मांय लिया वां। अरे सा। तो आपने कहूं पछे इण सावित्री ने आपां गढ़ूं बारे काढ़ देवां। अब अठीनूं लेणा नाम ईश्वर भगवान तीन त्रिलोकी रे नाथ रा है, अर वो ही कपटी पंडित हो। अरे सा। उण टेम रे मांय हरेंद्र जी आ चंचला पूगी जको आपरी दासी ने कयो है। कियो है। अर अठीनूं बो एक कपटी हो जको बिण कपटी ने बुलाय लियो है। अब बुलायो महल रे मायने, जणे आने तो महल रे माय जावण ने कोई रोकता कोनी। अरे सा। अब बढ़िया एक हाथ रे कड़ाव रो गासियो बिछान बढ़िया आसण लगायो है। लगायो है। अब आसण माथे बैठान कयो गुरुजी, अर अब आपरे बढ़िया भोजन बनवाड़ा। बनवाड़ा। अब उणी टेम रे मायने लाडू जलेबी तुरतुरिया मुरमुरिया मावे रा है जको आपने केवूं बटका भरियोड़ा। भरियोड़ा। अर फागणिया फुलका सोसणिया दाल आगड़ दी, दाल बाटी ने ऊपर बळे घी। घी। अब उण टेम रे मायने हरेंद्र जी बो थाल लान बाजोट माथे मेलियो है। मेलियो है। अर कुल पुरोहित जी देखियो, आ रा रा रा, एड़ो भोजन ने इता आइटम तो कदी जिंदगी में मैं तो अठे मने जिमाया कोई। अब गुरुजी भोजन जीमे, अर बे दोई राणियां खने बैठी छुपन के सावित्री ने ठा पड़ जा। अरे सा। उण टेम रे मायने कुल पुरोहित जी देखन बोलिया, अरे राणी सा, आज इतना अच्छा भोजन मने कांई कारणूं जिमाओ? जिमाओ। उण टेम में बा छोटकड़ी चंचुला देखन बोली, अरे सा। ए गुरुजी, ए भोजन कांई जिमाओ न ज्यों जे एक दो कड़ी जे म्हारी थे मान लो बात। अरे सा। तो थारे जिंदगी रे मायने कमावण री जरूरत पड़े कोई नहीं। थारा दाळद दूर कर देवां। अरे सा। गुरुजी देखन बोलिया, राणी सा, मने बात तो बताओ। अरे सा। अब चंचुला देखन बोली, अनामिका ने कहो, थे जाओ, एक मोटो थाल भर लाओ मोहरां ऊं, एक थाल भर लाओ रिपियां ऊं। अरे सा। अब हरेंद्र जी, गुरुजी तो भोजन करे, अर बा अनामिका पूगी एक दासी ने हाथे लेगी है। लेगी है। अबे झाड़ सही मोरां रो एक टोकी देन थाळ भर दियो है। अब एक थाळ रे मांय अके सही, बीजे सही, तुर्रे सही, हगळा सही सही चांदी वाळा कलदार रिपिया। अरे सा। ए दो थाळ भर लान गुरुजी रे हामी मेल दिया है। अब गुरुजी भोजन कर रिया। गुरुजी कह्यो, राणी सा, अजे ही मैं कोई बात में नी समझियो। अरे सा। तो देखो गुरुजी, और ए जको थारे पाड़े थाळ मेलिया, आरे ऊपर है ओछा आठ पड़दो ढालियोड़ो है। अरे सा। उण टाइम में कह्यो, दासी, इण रिपिया आळे थाळ रो तू आगो ले पड़दो। अरे सा। ए मांय चांदी आळा सिक्का पळपळाट करता देखिया। बोलो के एक छोटो काम करणो थाने। अरे सा। है के एक छोटो काम है गुरुजी। अरे सा। और गुरुजी, म्हाने विश्वास है के थे राजा ने जे कह दियो के राजा दिन है न कह दियो के रात, तो राजा ने मानणो पड़े। पड़े। अर जे रात है न गुरुजी थे कह दियो के राजा वो तो दिन है, अरे सा। तो थाने राजा अवड़ो देवे कोई नहीं। गुरुजी देखन बोलिया, ओ मने बात तो बताओ। अरे सा। के बात कांई है, अब म्हे दोनों ही छोटकड़ी राणियां तो बिल्कुल ही बेकदर आधी तो होगी। अरे सा। अर जिण दिन सावित्री रे पुत्र जन्मगो, उण बाद रे मांय म्हारी तो कोई कदर रेवे कोई नहीं। गुरुजी देखन बोलिया, ओ राणी सा, तो एक खुलन बात तो कहो। अरे सा। तो आप यूं करो के आपरो भरोसो करे तो एक दो दिन आडा घात राजा रे खने मोळा मोळा बैठजो। बैठ जो। क्यों? बा छोटकड़ी चंचुला बड़ी है जको चालबाज राणी है। अरे सा। वा देखन बोली, गुरुजी थे यूं कहणो, ए राजा, अर महीने शास्त्र पंचांग रे मांय एड़ो योग बणे है। अरे सा। के इण महीने रे मायने आपरी राणी गर्भवती हुई है। हुई है। अर पाछो 9वें महीने, इण महीने रे मायने जन्म ले बच्चो। अरे सा। तो ओ बच्चो आपरे वास्ते बड़ो अनिष्टकारी है। अरे। अर आपरे ओ बच्चो जन्मिया बाद रे मायने फायदो वे कोई नहीं। जणा राजा पूछियो, गुरुजी, कांई बात है? अरे सा। जणा कहणो, राजा, ओ पुत्र थारो जे इण राणी है आज जको अठे इण गढ़ में इण बच्चे ने जन्म दियो। अरे सा। अर राजा थे जे उण लड़के ने देख लियो तो बिल्कुल घोरम घोर आंधा होय जावो। अर जिण दिन वो बच्चो 6 महीना रो होगो, उण दिन कोई दूसरो राजा अटैक कर परो, अर थारो राज खोस लेई, थाने बिल्कुल भिखारी बणाय दे। इण बात रो गुरुजी थे राजा ने बहम घात देजो। अरे सा। अर ए लो ओ तो रिपिया रो थाळ, अर ओ मोरां ऊं भरियोड़ो थाळ। अरे सा। अर म्हारो कार्य पूर्ण होगो तो थाने एक थाळ मोरां रो भळे भर देवो। अब देखो हरिंदर जी, लालच बुरी बलाई वे है। अरे सा। और गुरुजी अंत लोभ करियो। मन में नी सोचियो रे भाई, मैं इतो अपराध करूं हूं। अरे सा। अर ओ तो भगवान रे मन भावे कोनी। भावे कोनी। उण टेम रे मांई बे मोरां रे हामी झांकियो रे भाईड़ा, आपणे तो बढ़िया हवेली कराई देवां। अरे सा। और चढ़ने वास्ते बढ़िया घोड़ो ले लेवां। अरे सा। और राजा रे आगे ही आपां बढ़िया कमाई करां रेवां, अठे ही आपणे तो कोई अठूं काढे कोई नहीं। पण यूं मन में नी सोचियो रे, हाव झूठी बात बताई, अर मैं किने दुख देऊं तो मने तो राम जी माफ करे कोई नहीं। अब हरिंदर जी, पंडित जी तो बे है जको गांठड़ी बांध रिपिया री मोरां री। अरे सा। अर गुरुजी ले जान आपरे घर मेल। अब दूसरे दिन बेगा 6:35 सुबह आया, बेगा बेगा। आया है। अब मुंडो उतरियोड़ो, यूं मोळा मोळा पड़ परा राजा रे खने बैठा है। बैठा है। राजा हामी सिंहासन माथे बैठा बैठा झांकियो हामी न कह्यो, कुलगुरु जी। हाँ राजा सा। अरे सा। रोज तो आवो जणा हंस हंस न बढ़िया अच्छी बातां करो, ज्ञान चर्चा हुणावो। अरे सा। आज यूं मोळा मोळा। अरे सा। के राजा सा, ई बैठो। अरे सा। हे गुरुजी, थारे कोई जीव ने संशय वे, कोई दुख वे, तो मने हुणाई दो, तो मैं थारो दुख मेट देऊं। अब देखो वो कपटी गुरुजी एड़ो एक हा, वी खने लोटो पड़ियो, राजा उठीने झांकियो, जिते छाने एक दो दो बूंद आंखियां रे वो पाणी लगायो। लगायो है। अरे राजा रे हामी जोन यूं डुसकियां भरी जिया। अरे सा। के राजा देखन बोलिया, ओ थारे घर रे मायने कांई कोई सख्त बीमार है, कोई बात है, कोई एड़े समाचार आयगा? आयगा। देन बोलिया, राजा, म्हारे में तो एड़ी हुई है। अरे सा। अर गूंगे आदमी ने सपनो आवे, अर वो मन ही मन में पिछतावे, किने कह नी सके। अरे सा। एड़ी बातड़ी होय गी। अरे हुयो कांई गुरुजी, बात तो बताओ। अरे सा। तो काले मैं घरे जान आंगलियां माथे पहली तो गणित जोड़ी। जोड़ी। अर पछे पंचांग न हगळा शास्त्र जोया के भाई राजा साहब रो जको राणी सावित्री रे पुत्र गर्भवती राणी कद हुई है? हुई है। और किए महीने में बच्चो जन्मी? अरे सा। ओ हगळो मिलाण करियो, जको राजा आपने कांई केऊं, नाशवान योग न मृत्यु योग बणे है। अरे सा। है के, है करी, ए राजा साहब, ओ लड़को जन्मी जणा खुशी रे मारिया आप ही है जको नी सूरज पूजा होया बाद में कंवर ने तो ऊंचावो। अरे सा। अर जिण टाइम में कंवर ने आप नजर हूं देखता ही आंधा होय जावो। जणा प्रथम तो आप आंधा हो जावो, अर 6 महीना रो कंवर होई उण टाइम में दूसरो राजा है जको अटैक करी। अरे। तो आप तो आंधा हो जाओ, जण कुछ कर नी सको। अरे सा। जणा पूरो आपरो राज्य खोस देवो। अब राज्य लोग खोस लेई, अर उण बाद में भली तीनूं राणियां, अर थे कठई है जको जाइन कोई हक रो कमटो भली देखजो। अरे सा। बाकी फायदो थारे हुवे कोई नहीं। उण टाइम में हरेंद्र जी, वो राजा शिवदत्त तो बिण पंडित गुरुजी माथे विश्वास करतो भगवान जितो। अरे सा। तो हमें कांई है, और इनो सिर्फ एक ही निवारण है, और दूसरो तो इनो कोई इलाज ही है कोई नहीं। राजा कह्यो रे, मैं निजरां हूं देखूं, अर देखतो ही आंधो हो जाऊं। अरे सा। तो एड़ी औलाद तो भाई म्हारे काम री है कोई नहीं। तो हमें थारे इण वेद शास्त्र में देखो, इणी कांई विधि लिखियोड़ी है। अरे। अब बे शास्त्र खोल परा देखन गणित मिलान कह्यो, हे राजा। अरे सा। अब इण जागा के तो आप सुणो न के मैं बैठो आपने कहूं। अरे सा। राणी सावित्री ने बेगी हूं बेगी अठूं आप देश निकालो देवो, अर आपरे अठे राजघराणो बारे काढ देवो। तो राणी सावित्री ने अठूं निकालो, कठे दूर देश ले जान छोड़ दो। अरे सा। अर उण जागा है जको आपरे पुत्र ने देई जन्म। अरे सा। अर राणी ने है जको आप लिखित रूप में दे देजो के थारे धन दौलत माया चाहिए जकी मैं थने दे दूं। दे दो। पण हे राणी, अब आज तक थारे म्हारे विधाता रा लेख लिखियोड़ा हा जका पूरा होगा। होगा। और इणूं आगे थारे म्हारे कोई रिश्तो है कोई नहीं। तो राणी ने जे थे अठूं कोई जंगल रे मांई छोड़न आवो न राणी बठे ज पुत्र ने जन्म दे। अरे सा। तो थारे माथे कोई तरह रो असर हुवे कोई नहीं। अब हरेंद्र जी, राजा तो बहुत ही विश्वासी हा। ए राजा ने ठा नी कि भाई वो तो कपट करियो, माया रे लालच में आई परो। आयो। उण टेम रे मायने राजा मोळा पड़िया, वा रे भगवान, इता बरसों म्हारी राणी गर्भवती हुई। हुई है। पण हमें देखो इण राणी रे कोई जे संतान जन्मी तो भाई अनिष्टकारी होई। होई। चाहे भली लड़को लड़की कांई भी हो, पण संतान ने मैं निजरां हूं देखी नी, मैं तो अकम आंधो होय जाऊं। अर मने विश्वास है, म्हारा राजगुरु जी है, ए झूठ बोले कोई है नहीं। अब राजा पूगा जको दूसरे दिन मोळा पड़ियोड़ा ने एक स्कीम बणाई। अरे। स्कीम बणाई, अर आपरा कामदारां ने कह्यो, रे कामदारां, एक रथ जोतो। अरे। अर म्हारो एक घोड़ो हिणगार देवो। अब उण टेम रे मायने राजा खुद जाय महल में न कह्यो, हे राणी सा, और म्हारे कोई देवता री है मन्नत मांगियोड़ी। अर इण वास्ते आप और मैं दोनों ही आपां है जोड़े कोई देवता रे हालां। अरे सा। जको थे फुर्ती हूं तैयार हो जावो, अर थारे 2-4 दिन फेरो जेड़ा कपड़ा लत्ता भळे थैली में हाथ ले ये लेवो। राणी देखन बोली, ओ राजा, एड़ा की यात्रा में जावां? अरे सा। तो कह राणी सा, आपरा कपड़ा लत्ता हाथे ले लो। अरे सा। अर आपां कोई यात्रा में जावां, रथ मैं जोताई दियो। अरे। अब बा अनामिका और चंचुला दोनों ही बे राणियां मन में होचे, ओ हो हो हो, आपांली स्कीम बड़ी अच्छी पास हो गई है। अब सावित्री रो तो अठूं पापो कट गयो है। अठूं सावित्री रो पापो कट जाई, जण आपांली दोनां री कदर हो जाई। पण यूं मन में नी होचे कि भाई दूजा रे वास्ते खोदे, वो खुद ही बीं में पड़िया करे। पड़िया करे। अब राणी विश्वास मानती अर गर्भवती, सातवों महीनो हो। अब हरेंद्र जी, राणी ने राजा कह्यो, थे बैठो रथ रे मायने अर मैं हूँ घोड़े माथे। अब उठूं बैठा बैठा 12 कोस गया न आगे उजाड़ आई। आई है। अर घणी जंगी झाड़ी ही, उण जागा राजा देखन बोलिया, रे कामदारां, हमें थे रथ रोक दो। रोक दो। अर उण टाइम कहता ही फट देती रो रथ रोक दियो है। अब राजा देख बोलिया, राणी सा, हमें आप रथ हूं उतर जावो। अरे। अर म्हारे कांई पैदल यात्रा बोलियोड़ी है, इण जागा हूं जको ओ पीपल ऊभो नी। अरे। इणूं आगे आपां पैदल जा। अरे। अब रथ आळा ने कह दियो, भाई तू पाछो हमें गढ़ में, नगर में जातो रे। अरे। अब राजा न राणी उठूं धीरे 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 मील भरिया बुआन अमीर हा जको काया हो ये। अब उण जागा कांई करियो, बावनी उजाड़ी न झाड़ी ही घणी। अरे। राजा देख न बोलिया, ओ राणी सा, हमें दिन बदगो। अरे। अर बढ़िया दुसाला बीजा बिछायला, अर आज अठे आराम कर लेवां। कर लेवां। अर सुबह बेगा उठां जको सीधा ही आपां स्थान माथे हाल जावां। राणी तो विश्वास मानियो हरेंद्र जी। अरे। अब उण जागा रात रुकिया न मध्यान्ह आधी रात आई न राजा छानेक उठिया। उठिया। उठ न आपरो घोड़ो सिणगारियो है। सिणगारियो। अर ओळेक आवाज लगाई, राणी जी, ओ राणी जी। अरे। तो पैदल कदे बेयोड़ा हा कोई नी। अरे। अर पेंडो करियो जको हरेंद्र जी, राणी सा ने नींद आय। राजा तो उठूं दे पागड़े पग लगाम झेली हाथ रे मांई जको पाछा विश्वान नगरी पहुंच गया है। अब राणी सा सुबह 5 बजिया री टाइम एकदम नींद जागी। अरे। अरे अठी अठी झांकियो तो कने पाणी रो बादलो, दीबड़ी पड़ी ही। अरे। के राजा साहब कोई लघु शंका त्यागने गया, कित गया? अरे। अब उण टाइम रे मांई आधो घंटो अडीक न कह्यो, राजा साहब, पति देव, पति देव, पति देव। अब राजा जिण टाइम रे मांयने बीर होण लागा नी। हाँ सा। जणा हरेंद्र जी, राणी सावित्री हूता हा। अरे सा। तो बांरे सिड़ाती एक कागज लिखन मेलियो। मेलियो। हे राणी सावित्री जी, और मैं आपने म्हारो ओ आखिरी वचन है। आखिरी वचन है। आज लगा तारीख और आज री मिति हूं लगान जीवन भर थारे म्हारे कोई रिश्तो है कोई नहीं। अब थे थारे जचे जठे जाजो, अर चाहे भली भगवा लेन माळा फेरजो। अरे सा। पण म्हारी नगरी विश्व नगर में पाछा थे मती आजो थारी उम्र में ही। अरे सा। अर थारे म्हारे विधाता रे घर रा लेख आ बे पूरा होय गया है। अब ओ पानो लिखन बिने हिणाते लुकायोड़ो चादर रे नीचे। अरे सा। अरे राणी सावित्री रे आंखियां रे मांयनूं आंसू पड़े, हे पतिदेव, पतिदेव, आवाज लगावे। लगावे। उण जंगल में हरेंद्र जी कुण हुणे? अरे सा। उण टाइम में आ चादर भेळी करण लागी, इनके चादर रे नीचे वो कागज पड़ियो। अरे सा। के हरेंद्र जी उण कागज ने बाचियो तो राजा री राणी है तो पछे एक राजा री राजकुमारी ही जण पढ़े तो हीज पछे। अरे सा। अब ज्यूं वो कागज पढ़े, ज्यूं आंसू पड़े ठळक, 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 हे भगवान, एड़ो म्हारे में कांई कसूर हुयो? अरे सा। अर म्हारे गर्भ रे मायने राजा री संतान है। अरे सा। पण देखो, पूर्व जन्म रो कोई म्हारे पाप है। अरे सा। अब राजा तो उठे छोड़ जंगल रे मांई राणी ने, अर पाछा आपरे गढ़ में गया न हमें बिचेट की राणी अनामिका आपरे प्रेम जाल में फंसाय लियो है। अब बा बिचेट की राणी हूं राजा प्रेम हल्लो राखे। अरे सा। और आ पूगी जको 9-10 बजी सुबह री, जिते तो हेला करिया, अर उण बाद रे मायने उठूं मारग मारग बेवणी हारू होय। अब मील एक माथे एक आश्रम बणियोड़ो। अरे सा। बिण आश्रम रे मायने एक बूढ़ा गुरुजी रेवे। अरे सा। एड़ा 60 एक साल रा। अरे सा। अब बठे जाय ने राणी है जको रोवण कूकण लागी। ए महात्मा, ए गुरुमहाराज, आप म्हारे पिता बराबर हो। अरे सा। और मैं एक दुखियारण हूँ, और इण हाल रे मांई मैं कठे जाऊं? अरे सा। अब संत महात्मा पूछना करी, ए बेटा, कांई बात हुई? और तू लागे कोई भले घरूं है, अरे सा। कोई खाते पीते घर री है। अरे सा। आ देखन बोली, ए महात्मा जी, मैं विश्व नगर रो राजा शिवदत्त री पत्नी हूँ, राणी हूँ। अरे सा। अरे राम जाणे म्हारे पूर्व जन्म रो कांई पाप हो। अरे सा। म्हारो पति खुद मने आइन जंगल मांई छोड़न जातो रियो है। अरे सा। अर भळे कागज लिखियो के थारे जीवन भर में तू पाछी म्हारे नगर में मती आजे। मती आजे। तो राजा साहब, अब म्हारे जको बाल बच्चो होवणो है। अरे सा। अर इण हाल रे मांयने हूँ मैं कठे जाऊं? अरे सा। तो देखो 17 पोरा हरेंद्र जी, महात्मा जी तुलसीदास जी ज्यूं माळा फेरणिया हा। अरे सा। देखन बोलिया, ए बेटा, मैं तो हूँ थारे धर्म रो पिता। अरे सा। और तू है म्हारी पुत्री, थारे मैं कोई तरह री दुख तकलीफ रहण दूं कोई। और भगवान मने दो वक्त भोजन देई, तो थारे ही मैं हाजर कर। अब महात्मा रे उठे आश्रम में रेवे राणी, जावे जको लकड़ियां बळी तो चुगन ली आवे। ली आवे। और राजा महाराज री दो रोटी बणाई दे महात्मा जी रे, और आपरी दो रोटी बणाई दे, न आपरो टेम पास करे है। करे। अब बातां रा दिन तो हरिंदर जी बेगा ही जावे, अठीने लागो नमो महीनो। लागे। अर आ देखन बोली, ए गुरुजी, आप तो म्हारा पिता हो। अरे सा। पण अठे कोई हैणी हमजणी दायण बीजी कोई भेदराज है ही नी। अरे सा। संत महात्मा देख बोलिया, बेटा, मन में विश्वास राखणो, जिने भगवान बचावणी होवे, अर बिने कोई मार सके कोई। और थारे कोई दुख तकलीफ होवे कोई नी, अर तू आराम हूँ है जको बच्चे ने जन्म देई, अर थने म्हारो आशीर्वाद है, कोई तरह रो कष्ट पहुंचे कोई। नहीं। अब अर्ध रात री टेम बा राणी एक पुत्र ने जन्म दियो। दियो। तो महात्मा ई बात ही प्रसन्न होया, देखन बोलिया, हे बेटा, मैं तो हूँ तो घणो ही साधु महात्मा हूँ, पण आज म्हारे खुशी रो ठिकाणो रियो कोई। नहीं। ए बेटा, तू तो है म्हारी पुत्री, अर ओ म्हारो दोहितो है, मैं तो आज नानो बणगो हूँ। अब गुरु महाराज थाली बजाई न बड़ा खुश होया। ओणी टेम रे मायने बठे रहता रहता लड़को हुयो 5-6 साल रो। हुयो है। गुरु महाराज देख बोलिया, बेटा, अठे एक छोटो सो नगर है, जको मैं इने ले जाऊं लड़के ने, जको एक गुरुकुल है जो बठे पढ़ाई दां। अर पढ़िया लिखिया बिना बेटा इंसान एक आंधे जेड़ो आंधो हुया करे है। हुया करे। बिना पढ़ाई बिना कोई सारी ले कोई। नहीं। अब गुरु महाराज खुद जाय अर बठे उन आपने कहूँ एक बढ़िया पाठशाला रे मांई पढ़ावणो शुरू करियो है। करियो है। तो लड़के रो नाम कांई लिखायो के है जको राजकुमार विशाल। अरे सा। अब धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे जको वो लड़को पढ़े न अठीनू समय गुजरतो गयो। गया है। एक दो किताब पढ़ियो, एक दिन वो आपरा बराबरी रा टाबरिया रे भेळो रमे। रमे। 10-12 साल री अवस्था में हुयो। अरे सा। के वे छोरा देखन बोलिया, ए विशाल, अर म्हारे तो है जो कणी अठे इने गुरुकुल रे मांई म्हारा पिताजी आवे, कणी म्हारा माताजी आवे। आवे। तो बेटी रा बाप, थारे नाम रे आगे लिखियोड़ो है राजकुमार विशाल और माता रो नाम सावित्री। अरे सा। तो थारे बाप तो वेला, पिता बिना तो पुत्र आयो कठूं? अरे सा। ओ के भाई, मने अजे म्हारे पिता रे नाम रो ठा कोनी। अरे सा। उण टाइम में हरिंदर जी एक दो कोई संस्कारहीन बच्चा हा, बे बिनू मिसकरियां करणी हरू कर। ओ हो, देखो इण विशाल रे तो बाप रो ही पतो कोनी, कांई ठा किणो ही बेटो है। अरे सा। अब वो विशाल कूकतो कूकतो आश्रम आयो। आयो है। आन कह्यो, ए माँ, अर मने म्हारे पिता रो नाम बताओ। अरे सा। उण टेम रे मायने राणी सावित्री मन में जाणियो, ओ टाबर है न कठे क्रोध कर ले। अरे सा। अब दूजी बातां बिचे उण बातां में अड़ू जाई परो, अर पिता रो नाम भुलाय दियो है। राणी जाणे के अबे इने यूं नी कहूं के भाई विश्वान नगरी रा राजा शिवदत्त थारा पिता है। अरे सा। अब धीरे धीरे, धीरे धीरे भळे एक दो बार पूछियो तो कह्यो, बेटा, मैं नाम लेऊं कोनी थारे पिता रो। अरे सा। अर जे मैं थारे पिता रो नाम लेऊं तो बेटा बे जठे कठे है, जठे बांरी उम्र ओछी होय जावे। तो बेटा मैं थारे पिता रो नाम लेऊं नी। अर ए महात्मा जी है जो थारे पिता ने ओळखे कोनी। अरे सा। अब नाम कुण बतावे? अरे सा। अब अठीनूं धीरे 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 18-19 साल रो हुयो लड़को। हुयो है। सावित्री मन में जाणियो, हमें इण आश्रम में बाबजी बूढ़ा घणा होगा। अरे सा। अर कठे कोई नगर में हुवां तो बाबजी रे कठे कोई तबीयत बीजी गड़बड़ हुवे तो कोई बेदराज कनूं दवाई होरी दिरावां। दिरावां रे। अर म्हारे तो भाई पिता ही है, बता है जको म्हारे दुख रा दिन कढाया है। कढाया है। उण जागा आपने कहूं आ विचार करती ही, अर एक दिन है सुबह बेगा 4 बजिया गुरुजी उठिया। उठिया है। उठ परान फटाफट है जको नावा धोवी करी, 80 साल री उम्र में होगा। अरे सा। अब उण राणी सावित्री रे और बिण विशाल रे दोनूं माँ बेटा रे सिर माथे हाथ रख परो। अरे सा। अर कह्यो, ए बेटा, हमें थे दोई माँ बेटो कोई नगरी रो है जो शरणो ले लेजो। अरे सा। अर बेटा, मने हमें चोळो पलटणो पड़ी, अर आज हमें मैं म्हारी तैयारियां करूं हूं, मैं आज जीवित रहूं कोई नहीं। मैं भगवान री मृत्युलोक में माळा घणी फेरी, पण बेटा थाने आशीर्वाद देऊं, हे भगवान, म्हारे इण बेटी सावित्री ने और म्हारे इण दोहिते ने आंरी गियोड़ी खुशियां है जको भगवान आंने पाछी दे देजो। अरे सा। तो बेटा, एक दिन तू सावित्री पाछी महाराणी बणेला और थारे कोई बात री कमी रेवेला कोई नहीं। अबे संत महात्मा रो आशीर्वाद हो हरेंद्र जी। अरे सा। उण टाइम में महात्मा आपरी कुटिया रे मांयनूं कह्यो, ए बेटा विशाल, देख, हामी बठे बिण पेटी में एक थैली पड़ी है। पड़ी है। और एक तीर कबाण पड़ियो जो तू ले ना। अरे सा। अब वो लान कह्यो, ले बेटा सावित्री, आ तो है थैली। अरे सा। तो इने धूप कर परो, अर कहणो, ए गुरु महाराज री थैली, अर म्हारे रिपिया मोहरा और जीमण कपड़ो लत्तो जोईजे, जको या चमत्कारी थैली है, थारे कमी राखे कोई नहीं। थैली रो है जो मुंडो खोल देखजो मती, अर यूं डोडो झाकण इण मूं रिपिया मोहरा जचे ज्यूं काढ लेजो। अर ओ है बेटा, ओ धनुष कबाण। अरे सा। तो ए दोई चीजां साधारण कोनी, बहुत चमत्कारी चीजां है। अरे सा। अब ए इण हाथे तरकस में पांच बाण है। अरे सा। और ए पांच बाण है, जको 50,000 दुश्मनां ने मार दे तो ए पांच बाण निठे कोई नहीं। एक बाण तो है जको एक बार जान तो 25 दुश्मनां ने मारे। अरे। दूजी बार जाइन मारे 500 दुश्मनां ने। अरे सा। अर तीसरी बार जावे जणा 1000 दुश्मनां रो खात्मो कर। अरे। अर पांचो बाण है जको आन तरकस में रुके, हाथ में आवे चलावणिया रे। अरे सा। ए ले बेटा, ए दो चमत्कारी थने चीजां देऊं, ओ म्हारो है आशीर्वाद। अरे सा। इतो कह अर गुरु महाराज कह्यो, अब दोई माँ बेटा है जको चळू भर जळ रो, इण तूंबे मूं म्हारे ऊपर प्रवेश कर, बोलो हरि ओम। अब हरि ओम बोलते ही गुरु महाराज रो तो प्राण निकळ गया है। अब वा राणी है जको आंखियां मूं आंसू बहे, क्यों पिता समान समझती ही। अरे सा। अब पाड़े अड़ोसी पड़ोसियां ने गांव रा ने बुलान गुरु महाराज री समाधि बीजी दे दी है। दी है। अर उठूं बा थैली अर तीर कबाण लेन आपरा बेटा ने ले परो न पाछो बा दिस भूलगी। अरे सा। जको आपरे नगर री साइड रे मांई बेवणी हारू होय। बठूं हरेंद्र जी बेता बेता विश्वान नगरी हूं 5 कोस रे माथे और आपने केवूं एक लक्ष्मणपुर नगर आयो। अरे सा। बिण नगर हूं बारले पासे आई, अर माँ बेटा है जको मेहनत करन आपरे एक बढ़िया झोंपड़ी बणाई है। तो वो लड़को बहुत ही फूटरो फर्रो समझदार, अर माँ संस्कार बीने अच्छा दिया। दिया है। अब आ राणी जाणियो ओ लड़को कितो ही पूछे, पण इने इण पिता रो पतो बतावां कोई। उण टाइम रे मांई हरेंद्र जी बातां रा दिन तो बेगा ही जावे। अब अठीनूं बेतो रेवे बिण जागा। अर राजा शिवदत्त रे राणी अनामिका रे प्रेम रे मांई हल्लो पड़गो। अर हगळा ऊं छोटकड़ी चंचुळा ही जको बीने तो 6-6 महीना ही राजा बतलावता कोई। बा चंचुळा देखियो रे, आपां तो स्कीम बणान सावित्री ने कढाई अठूं गढ़ूं बारे के आपां ने सुख मिली। अरे सा। पण आ एकली अनामिका है जको आपरे जाळ में फंसाय लिया राजा ने। अरे सा। ए राजा मने तो कीं गिणे कोई नहीं। अब देखो हरेंद्र जी, बा छोटकड़ी चंचुला, बा संस्कारहीन ही। अरे सा। अर कपटी ही, बा एक राजा रो है जको मंत्री हो, बिणूं प्रेम कर यो है। अब उण मंत्री ने छाने छाने रिपिया न मोहरां न बीजी न देवे। अरे सा। और देखन बोली, मंत्री जी, अर थे की स्कीम बणाई, ओ राज ले लो थारे कब्जे में। अरे सा। अर इण अनामिका ने और राजा शिवदत्त ने मराई दो, अरे पछे थारो न म्हारो आपणो दोनां रो ही राज रही। अरे सा। अर इण जागा दूजो कोई आपणे दुख रेवे कोई। अरे। अब देखो षड्यंत्र होचियो न दूजा रो बुरो करे जणा खुद रो भलो कद होवतो। अरे सा। अब हरेंद्र जी, आ देखो चंचुला है जको पति ने मरावण रो स्कीम होचियो। उण टेम रे मांई मंत्री धीरे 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 स्कीम करता करता अर पड़ोसी राज्य रो राजा एक बड़ो क्रोधी हो। अरे सा। एक दिन छाने घोड़े माथे सवार होय, अर ओ मंत्री जान बिण राजा ने कह्यो, अरे सा। ए राजा, अर विश्वन नगरी रा राजा शिवदत्त जितो धन दूजा राजा रे कने है कोई नहीं। तो उण नगरी रो राजा कह्यो, बोलो। अरे। तो बोलो, कांई थारे सेना कित्ती है? कि म्हारे सेना है 5000। अरे सा। तो थारे सेना 5000 है और अनजाण रे मांई आय और शिवदत्त राजा री नगरी रे मांई हमलो कराई दो। अरे सा। तो शिवदत्त राजा ने मार और बिचेटकी राणी अनामिका ने मारिया रे बाद रे मांयने आपां राज रो आध कर देवां। आधो राज थे जो आधो धन थे ले जाजो और आधो धन म्हाने दे देजो। अरे सा। अब देखो वो पापी कपटीड़ो, बिण छोटकड़ी राणी रे कहणो वो कपट रचायो है। अरे सा। अर आज हूं पांचवें दिन थे आन हमलो बोल देजो। अर मैं जको सारा ही है आपणे सैनिक है जकां रा बे हथियार है, बे एक जगह भुआं रे मांई मेलाई है। मैं कहूं भाई हमारे टाळे भगवान, आपणे कोई जरूरत है कोई नी। और अस्त्र शस्त्र है जका मेन बे हगळा ई अंडरग्राउंड में मेल को। अरे सा। अब हरेंद्र जी, अठीनूं बा छोटकड़ी राणी कपट रचायो। बा राजा है जको दुश्मन राजा हो। वो आपरी 5000 सेना ले परो न विश्वन नगरी रे माथे हमलो बोल। तो नगर हूं बारले पासे रुकन हमाचार मेलिया के राजा शिवदत्त ने केवो थारी सेना ले अर आ जाओ, म्हे हमलो करां, या तो हेठां तो म्हे थाने मार देवां, अर नितरी थे म्हाने मार देजो। पण म्हे ओ विश्वन नगरी रो राज छोड़ां कोई। अब अठीनूं तो आ चर्चा चलती ही, अर एक दिन रो समाजोग हुयो, अर वो विशाल आपरी माता सावित्री ने कह्यो, ए माँ, अर आज म्हारा जका हीरखा हाइना मित्र है, ए हगळा ई घूमणे वास्ते जावे, तो मैं ही आंरे हाथे तीर कबाण लेन घूमणे जाऊं। उण टाइम में सावित्री देखन बोली, ए बेटा, ओ तीर कबाण है चमत्कारी। अर बेटा, किणी हामी बाजे मती, अर कोई निर्दोष री मृत्यु हो जाला। तो के मैं तो सिर्फ म्हारे हाथे ली जाऊं, क्यों म्हारे हाथे राजा रा कंवर न बीजा न है, बे तो हगळा शस्त्र लेन हाली। तो जंगल रे मांई कोई शेर चीता नार म्हारे माथे हमलो कर देवे, तो मने थे तीर कबाण दे ये। अब हरेंद्र जी, वो विशाल उठूं रवाने हुयो, बिने ठा नी के भाई विश्व नगरी रा राजा म्हारा पिता है। एन विश्व नगरी में पहुंचिया न उठे हायतराय मची रे, अठे पड़ोसी राजा है जको हमलो कर दियो। अरे तलवारां तीर चालणा हरू हुया। उण टेम रे मायने राजा शिवदत्त है जको एकदम हक्का बक्का हो ये। के राजा गढ़ूं बारे निकलिया, अठीनूं वो विशाल जावे कनूं। अर डील रो प्रचंड 6.5 फुट तो डीगो, ए मोटी मोटी आंखियां। अर राणी सावित्री रो थोड़ो थोड़ो, थोड़ो थोड़ो आंखियां में उणियारो आयो। आयो, आयो। उण टाइम में राजा शिवदत्त देख बोलिया, रे लड़का, तू कुण है? अरे सा। के मैं तो सावित्री रो बेटो हूँ। बेटो हूँ। तो थू म्हारे है जको युद्ध रे मांई कीं मदद कर सके, तो मैं थने इनाम देऊं और चढ़ने वास्ते थने नवलखो घोड़ो दे। देऊं। ओ को सा, बोलो, आप कुण हो? के मैं इण नगरी रो हूँ राजा। अरे सा। अर म्हारे साथ में मंत्री कर लियो धोखो, अर दूजा राजा हूँ हमलो कराय। अब म्हारे माथे हमलो कराई दियो न, अब बचण रो कोई दूजो रस्तो नी है। रे सा। ओ देख बोलियो, राजा साहब, मने मारे माँ रो है आशीर्वाद न मारे नाना गुरु रो आशीर्वाद है। रे सा। अब थारा दुश्मन कठे जको मने बताई दो, हूँ हगळां रा ही पैकेट बोलाई देऊं। अब राजा शिवदत्त और वो विशाल रे सा। अने ठा नी के भाई म्हे आपस में बाप बेटो हां। रे सा। ए हरेंद्र जी, नगर ऊं बारले पाड़े गिया न राजा हाथ करियो हामी, बे ऊभा देखो दुश्मणां री 5000 फौज ऊभी है। रे सा। ओ विशाल नाना गुरु ने याद कर, अर माँ रो आशीर्वाद याद कर, ले तरकस मूं बाण। रे सा। अर धनुष माथे प्रत्यंचा चढ़ाई है। रे सा। अर चिमटी मूं एक बाण छोड़ियो न हरेंद्र जी, 25 दुश्मणां ने मार, अर वो बाण पाछो आयो बीने हाथ में। रे सा। अरे राजा हामी झांकियो, आ रा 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 रा, वो तो कोई अर्जुन अन करण आळ ज्यूं बाणावळी है। रे सा। दूजी बार हागे ही बाण ने पाछो धनुष माथे चाढ़ियो, अर एक हाथे 500 दुश्मणां रो खात्मो कर दियो है। अब एक बाण रा सहस्त्र बाण बणे न बे ऊपरा ऊपरी मर मर पड़ना हरू हुया। हुया है। अब पांच बाण वो छोड़िया, अर पांच बाण रे मायने आधी सेना रो खात्मो होय गियो है। ए यूं बुरी तरह मरता देखिया न हामला राजा, अर राजा रा सैनिक तो पाछा कई दूर तो बेग गेर हिरकिया। हिरकिया। अर पछे घोड़ा माथे सवार होई परा न उठूं हाई टोप लगायो, पाछली फोरी कोय। अब मंत्री जी थर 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 कांपे, जाणे म्हारी बात रो भेद खुल जावेला। अरे सा। उणी टेम रे मायने राजा आई परा बिन विशाल रा मोर थपेलिया। अरे सा। ए बेटा, तू कुण है? और धन्य है थारी माता जकने कोख ऊं तू जन्म लियो है। अरे सा। और थारे जैड़ो सूरवीर आज तक मैं देखियो कोई नहीं। अब राजा कामदारां ने कह्यो रे, इण विशाल ने भाई अच्छी तरह ऊंचाई परो, अर हगळा जय जयकार बोलो ने इने गढ़ में लेवो। अरे सा। अब गढ़ रे माई लियो, एने रिपिया निछावर करे बिने ऊपरूं। अरे सा। उण टाइम में कह्यो रे भाई, तू रेवे किण जागा? के मैं पड़ोसी गांव रे माई रहूं, लक्ष्मणपुर में। अरे सा। तो भाई तू किणो बेटो है रे? अरे सा। ए राजा साहब, म्हारे पिताजी रो नाम तो मैं जाणूं कोई नी। अरे सा। अर म्हारी माँ रो नाम है रानी सावित्री देवी। अरे सा। है के सावित्री देवी? अरे सा। राजा देखियो रे बेटो, उणियारो ही आवे न कठे आ सावित्री म्हारी बा रानी नी हो सके। अरे सा। अर म्हारे माई गुरुजी धोखो करियो, ए छोटकड़ी राणियां धोखो करियो। अरे सा। पण काई ठा भाई बा रानी तो हमें जीवती है कि नी है। अरे सा। पण इण विशाल री माँ हूँ मैं मिलूं, अर बिनूं रामा सामा करूं, धन्य है थने स्त्री जको तू थारी कोख हूँ एड़े पुत्र ने जन्म दियो। अरे सा। अब उठूं एक घोड़ो तो मंगायो विशाल रे वास्ते, अर एक घोड़ो है जको आपरे वास्ते मंगान राजा न विशाल रवाने होय गियो है। राजा कह्यो रे भाई विशाल, थारो घर कठे है? अरे सा। के वा देखो लक्ष्मणपुर हूँ बारे दो झोपड़ियां बणियोड़ी है। अरे सा। बठे माँ बेटो रेवां। अरे सा। अब राजा एन जान झोपड़ी रे कने घोड़े माथे ऊं उतरिया है। अरे सा। अर के रानी देखियो आज घोड़ा आळा कुण आया? अरे सा। के देखियो एक तो म्हारो बेटो विशाल है। अरे सा। फट राजा ने देखिया तो भूले थोड़ी, 20 बर होगा तो काई है। अरे सा। के एकदम रानी रे आंखियां रे मायनो ठालक ठालक आंसू पड़ना हरू होय गिया। उण टाइम में विशाल देख बोलियो, माँ, और विश्वन नगरी रा राजा आपणे झोपड़ी पधारिया, माँ थारा आंखियां में आंसू। अरे सा। आ पूगी जको झोपड़ी हूँ बारे आय, अर जान पति हूँ प्रणाम करिया। करिया है। अर विशाल देख बोलियो, माँ, राजा साहब है, प्रणाम करो, आपां इनाम दे। अरे सा। के राजा शिवदत्त देखन बोलिया, ए बेटा, और इनाम तो हगळो थारो ही है। अरे सा। आ है म्हारी रानी सावित्री न मैं हूँ इणो पति शिवदत्त राजा। अरे सा। अर थू बेटा सावित्री रो पुत्र है? अरे सा। इण सावित्री रो? के हाँ। के राजा लेन पुत्र ने गले लगायो। लगायो। हे पिताजी, तो आप राजा होते हुए और म्हारी माँ महारानी होते हुए इतो दुख क्यों पड़ियो? अरे सा। जद राजा रे आंखियां रे मायनो आंसू पड़न लागा। अरे सा। और हाथों हाथ राजा है जको उठूं आदमी मेल मंगायो रथ। मंगायो। उण रथ रे माई दोनों माँ बेटा ने बैठाई परान गाजा बाजा रे साथ रे माई गढ़ में ले गया है। अब दोई राणियां ने ठा पड़ी, अरे राणियां धूजणी हरू हुई रे, सावित्री आयगी न हमें अपणा पैंकड़ बोलाय। अब राजा रीस रे मांय आयोड़ा न कह्यो, बुलाओ गुरुजी ने। अरे सा। हाँ गुरुजी, ओ है जको युद्ध जीतायो और म्हारी जान बचाई ओ म्हारो बेटो विशाल। अरे सा। अर अब म्हारे निजरां रे आगे हामी ऊभो 20 वर रो मोटियार। अरे सा। अर थे तो कहता आंधा हो जावो, अर म्हारे तो कांई फर्क पड़ियो कोई नहीं। अब हाची हाची बात बताई दो, नी तो इणूं बत्तो थाने मैं कांई कहूं। अरे सा। अर फुर्ती हूं सच्चाई वे जकी भाग दो। अरे सा। जणा हाथ जोड़न गुरुजी देखन बोलिया, मने धन रो लालच दियो आपरी राणी अनामिका और चंचला। अरे सा। अरे राजा साहब, म्हारी गलती होगी, मैं रिपिया न मोहरां रा थाल देखिया, अर मैं झूठ बोल गियो। मैं आपरे मांई कपट कर न ओ मैं मोटो पाप कर दियो। कर दियो। अब मने आप क्षमा कर देजो। अरे सा। उण टाइम में कह्यो, बुलाओ मंत्री ने। अरे सा। और मंत्री ने कह्यो, बोल, अब थूं किणूं साठगांठ करन म्हारे माथे हमलो करायो? अरे सा। मंत्री कह्यो, राजा साहब, म्हारो कसूर नी, आपरी छोटकड़ी राणी चंचला मने धन दियो। दियो। अर म्हारूं प्रेम राखे, बिने कहणो के आपां राजा ने मराई दो, अर दोनूं है जको आपां राज रा धणी बण जावां। जणा राजा देखन बोलिया, रे देखो लोगां, म्हारे सीता सावित्री जैड़ी आ म्हारी राणी ही, अर कैड़ा पुत्र ने जन्म दियो, अर ए दुष्टणियां है जको इणां अठूं घर छोड़ायो, जंगल में म्हारी राणी बहुत दुख पाई। पाए। अब राणी हूं क्षमा मांगी। राणी कहे, अरे राजा साहब, मने हाथ जोड़ म्हारे कनूं क्षमा मत मांगो, आप म्हारा पति भगवान हो। अर मने आपरे ऊपर कोई गुस्सो है कोई। अब राणी सावित्री ने तो लिजान महल रे मायने अच्छी तरह हूं बैठाई, दासियां सेवा करे। करे। और उण टाइम में हरिंदर जी देखो, दूजा रो बुरो करियो नी, जणा है जको बिचली राणी अनामिका, चंचुला और मंत्री, आं तीनां ने राजा कामदारां ने कह्यो, आं तीनां ने जेल में बंद कर देवो। उम्र कैद री बां तीनां ने दी सजा। और राणी सावित्री है जको पाछी महलां में रेवण लागी और राजकुमार विशाल ने युवराज पद दे। अब राजा मन ही मन पिछतावो करियो और राजा कोई आवता जणा कहता, ए भाई, इण संसार रे मायने सुख री जिंदगी जीणो वे तो आं तीन लोगां रो कहणो कदी मानणो कोई नी। जे मानियो तो सुखी रेवो कोई। जणा कह्यो राजा, तीन आदमी केड़ा? अरे। के एक तो चापलूसी करणी होवे, अरे। बिनो हरिंदर जी कदेई कहणो नी मानणो। नी मानणो। जणा पहले नंबर तो चापलूसी आलो और दूसरे नंबर रे मांय अल्प बुद्धि आलो। अल्प बुद्धि आलो। जको बिनी सोच वे बिल्कुल घटिया। घटिया। और हर काम रे मायने उतावळ में वो फैसलो ले लेवे। ले लेवे। तो बिनो जे कहणो माने तो मोटो नुकसान होय जावे। और तीसरे नंबर रे मांय बतायो है कि अपणो कोई दुश्मी हुवे, अर बिनो मित्र जे आन कितो ही अपणो सजन बणन जे सलाह देवे, तो बा सलाह काम री कोई नहीं। जणा मैं चापलूसी आळा रो कहणो मानियो, जणा आ म्हारी राणी रे मायने इतो दुख पड़ियो। अरे सा। जणा राजा कहे रे भाई, संसार में इण बात हूं ज्ञान हरेंद्र जी ओईज मिले। मिले। के भाई सुख री जिंदगी जीणो है, अर आपरी गृहस्थी नी बिगाड़नी वे। अरे सा। तो ए तीन लोकां रो कदी कहणो नी मानणो। अरे। चापलूसी, अल्प बुद्धि और दुश्मन रो मित्र, ए तीन लोगां हूं तो अळगो ईज रहणो, कदी यांरे खने बेवणो कोई नहीं। आ बात है जको मित्रां ने सुणाइया, केड़ी कांई लागी कमेंट करन कहीजो सा। अरे सा। और हरिंदर जी, राजा शिवदत्त बहुत ही आपरी आराम री जिंदगी हूं राणी सावित्री रे साथ रेवण लागगा। अरे सा। और आ कहाणी बहुत ही मतलब एक शिक्षाप्रद ज्ञान देवण वाली कहाणी है। अरे सा। और अगर इणमें किणी प्रकार री भूल चूक त्रुटि रह गई है तो मैं सभी श्रोताओं हूं हाथ जोड़ क्षमा चाहूं सा। अरे सा। और जो चैनल माथे नया मेहमान हो बे चैनल ने सब्सक्राइब करजो। अरे सा। और वीडियो ने लाइक और शेयर करजो सा। अरे सा। और बोलो श्री विष्णु भगवान की जय हो। जय हो।